तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी आ गए हन धर्रपट हमन जाम खाए। दे दूध छोड़ के आए हन। तो संगवारी हमन इदे आ रहे हन, दूध छोड़े गए रहे हन ओती अंगले, तो जाम पाकिस हे नहीं करके देखे आ रहे हन अभी। तो ये पाँच ठा खा के गए हन और तुरंत लेके अंजलि ले लेके फिर आए लोग एक धर के। और जाम बहुत मस्त पाके हे संगवारी हो, देखा था खाए बर आ गए हन। ये करेला काटत रही सब्जी, तेला छोड़ के आ गई। करेला काटत रहे, और हमन मई पिला ना सुबह ले खाए नहीं है, अभी 10 बजत हे। मजा नहीं आज जाम खाबो, देखा देखा। ये दादू तो खा थे। ये तो संगवारी जाम बीन के ले आने से। अरे जी, ये देखा, मस्त पाके। खाना वो। ये रे संगवारी, देखो, राय जाम हे। कैसे पाके? ऊपर चेघा संगवारी हो, मस्त हलाहा, एकदम मच्छरदानी भी लेके आए हन, ये दे। एक नया तरीका से निकालो। ये तो रस्सी लेके आए हन और डंडा ला ओती फेंक देना है ऊपर में और अजीत जोर से हलाना है, या तो ऊपर चढ़ जाए हमें। ये तो संगवारी हो। खाए था बेटा, ये तो मच्छरदानी भी लेके आए हन संगवारी हो, ताकि वो माटी में गिरही ना तो ऐसे नहीं होही। और एकदम अच्छा पाके हे जी, तो आप मन देखात ना, देखा संगवारी हो। ये दे, एमे आ रहा जाही पुष्पा। ये दे देखा संगवारी, मस्त पाके हे जी। पाके हे। चला संगवारी, देखा था मोर बेटी सटक जात। तो संगवारी वीडियो में बने रहा और व्यवस्था ला हमन जमात हन। ये दे, अंजलि बनात हे, ऐसे लगात हे, देखा सरफासी बांध में, वेरी फास्ट। एला मारिहा त जकना महाराज जी ने संगवारी हो, त रस्सी से हलाना है। ये हर एक ठन नया तरीका है, बेचारी बतात हे मोला, नहीं तो मैं तो चढ़ जाता है पेड़ ला। ये है दूसरा बार, ये दूसरा बार आए हैं जाम खाए बर, पहले भी आ रहे। अब अंजलि के तेहा बचपन के घर दुआर है संगवारी। संगवारी हो, अपने घर में रहे और बहुत दिन से नहीं आ रहे हैं, मतलब कुल मिला के ना 7-8 साल हो गइस होही मैं नहीं आया हूँ। दिखा रहा है। झूला के ऐसे फेंकियो ना, उससे थोड़े ना होही। हाँ, झूला के फेंको ना, भाग दादू। झूला के फेंको, झूला के। बस। झूला के फेंकियो ना तो ओमे घूम के आ रहा जी जी, और सीधा लबदेना मारे बरोबर थोड़े ना होही। और संगवारी, तो रुको ना, मच्छरदानी ला लो ना। चल, चल, चल। जा बेटा, मच्छरदानी। तो सिस्टम तो फंस गइस हे संगवारी हो। बस हलाना है ओला। मतलब गिरे के थोड़ा चांस हवे। संगवारी हो, अंजलि खोलत हवय मच्छरदानी। ना बेटा, नहीं खींच ना, गिर जाही जो पहले मच्छरदानी धरिहा तुम, ओला झर्रा दे। हाँ। तो अपन वीडियो में बने रहा संगवारी हो। थोड़ा साइड साइड में डाल ला, उठी मतलब गिर गिरा जाही। उठा के धरे ना, उठा के। संगवारी हो, रस्सी से नहीं बनिस फंसा के करन, काबर कि छोटे हाइट के रुख बन जाथे संगवारी हो, तो अलझतेच नहीं, एकदम ज्यादा ऊपर हवे सब। त ये दे वो जगह में बांस रहिस हे, पतिदेव ह लइन हे, तो ओला डांग बनात, का कथे? हम तो डांग कथे, अंगोसी बनात हे। अंगोसी बनात हे। एला हमर छत्तीसगढ़ी में अंगोसी कथन संगवारी। मस्त धुकत हे, लेकिन बेचारा फिर भी पसीना फूट गया ना संगवारी हो। बनात हन नहीं गा। ओती दोनों बहनी ओती बैठे हैं। और आसपास के नजारा इस तरह ही संगवारी हो, हमार गाड़ी खड़े है। ये देखो। यहाँ कुआं भी बहुत है, कुआं नहाया है। त? ए दे संगवारी सब, चला सिस्टम बन गया। चलो। तो फाट जात हे जो धरे बर लागही जो मच्छरदानी ला। ठीक है संगवारी हो, झर्रा के कतक सकेलबो तेला देखाबो आप मन ला। ये तो गाय गरु मन भी आहे संगवारी हो। अतना है तो पागेन। ये तो संगवारी हो। ये देखो, ये देखो। पूरा लाल है जी। अभी वो जतना गिरे है तेला बिने नहीं है। मच्छरदानी से भी अलग फेंका जात हे। ये एती गिरत हे ते ऐसे फाड़ जात हे। अति भी गिरे हे। अतकी हो गए ना। ए गाय ह भी खा के खा दिहा कहत हे। अतकी ले सब ला बिनबो संगवारी, तो ज्यादा नहीं गिरन, बाकी आदमी मन अउ खाही। अतना हमर बर हो गए। ये दे गाय खा दे संगवारी, सब ला हे शौक खाए के। ये दे अंगोसी लगा दे हैं, ये हर ज्यादा पाके, अभी ये ला हलाहा। डांग ला लगा दे, देखा कैसे पाके। अभी ये ला हलाहा जोर से। नहीं हला बेटा, गिर जाए। चलो ठीक है संगवारी, वीडियो में बने रहा। तो ये दे संगवारी हो, अतना सारा सब गिराए हन, ये दे आधा झोला हवे। अउ डांग ला ओदे बांस के ला वहाँ रख देथन ओकरे, काबर गारी दिही बेचारा ह। तो अभी ये दे जाम खवई हर होगे संगवारी हो, जतना गिराए हन ततना ल बिनबो अउ फिर तहाँ घर जाबो। कैसे जी? तो मस्त लगिस संगवारी हो, पहली बार अब इस साल के नवा फर खाए मिलिस हे। तो वीडियो में अपन बने रहा संगवारी, सब ला बिन के आप मन ला देखात हन कतना होइस तेला। ये डांग ला पहले रख के जा। तो ये दे संगवारी हो, आधा पेड़ टूट गे घला आंधी तूफान में, अउ गिर के फेंकाए। अब घर जात हन संगवारी हो। ये दे सब के सब बैठ गए, जाम ला धरे चला। एक जीव रच गए थे दादू के। चल तो चला संगवारी हो, चलत हन। दा, मोबाइल लगे। मोटारे बने लगे हो। टिकरा है, ये सब मूंगफली जगह थी, चिढ़ाओ, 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 चिढ़ाओ। दादा। वो दे कोलिहा भागा। वो दे कोलिहा। वहाँ। दिखा थे। पानी, पानी पिया। एकदम ज्यादा धूप निकलत हे, बन जा। पानी पिया रही। ये छोटे जाम। चिरई जाम संगवारी मेरा। अब मस्त फरे हवे। ये देखो माँ। ये दे हमर मोहल्ला संगवारी। अउ दे हमर कोठा भी दिखत हे। नीला कलर के दिखत हे, तिरपाल के। हमर घर तिरपाल, तिरपाल। वो दे तिरपाल दिखत हे, नीला रंग के। नया नया घर बनावत हे संगवारी। हमर घर जाए के रास्ता। हमर घर आ गए। पहुँच गए संगवारी हो। कोठा धोआए तो मस्त दिखत हे। ये दे। भारी घाम जनात हे संगवारी, अभी जाए हन तो ज्यादा घाम करत हे। नहा रहे हैं, कोई मतलब नहीं। हाँ, वही फिर नहा रहे हैं। दादू नहीं नहाए, दादू है। नहीं दादू नहीं। नहीं नहा के मैं। अब नहीं नहाए। सर्दी तो नहीं। चाबी वहाँ कर रखे हैं। एकर राख हमें चाबी ला। ओला धोए वाला आही, हाँ, घमेला में धोबो। करेला ला काटत रहे, जैसे रहिस वैसे छोड़ के दे चले गए। आधा ला काटे हूँ, आधा ला काटे नहीं हूँ, अभी रांधे भी नहीं हूँ मैं। अब 11 बज के 15 मिनट हो गए, 10 बजे गए रहे संगवारी हो, है ना जी? लो पकड़ो, मैं धो देती हूँ, ओकर बाद हाथ में धो। तो चला संगवारी हो, देखथन, ओला उलदत हे दे नानू ह। ओ दे, झोला उड़िया जाही जे नानू। ये तो संगवारी हो, आधा घमेला ला धुलाई करबो। चलो, मैं बेचे जात हूँ ये ला। ए, जामुन ले लो, जामुन। ये दे संगवारी, देखा था जामुन। जामुन ना। हम खाएंगे लालिस। ये दे संगवारी हो। ये दे संगवारी हो, देखा था, ये मस्त धोए हन, अउ ये दे नमक के साथ में खा संगवारी हो। मजा आ गया संगवारी हो, नमक के साथ अउ मजा आ गया। अभी तो मैं खाई नहीं। अब इतना ज्यादा हो गया तो बाच के खाए बर लागत है। ज्यादा हो चालू से हो जाए। ये दे नमक। मोर दांत बोतरा गे खा खा खा। ज्यादा नहीं खा, सुबह से खाना भी नहीं खाया। मैं तो खाना भी नहीं खाया। नाश्ता भी नहीं खाया। चला ठीक है संगवारी हो, वीडियो अच्छा लगे तो वीडियो लाइक कर दिहा, चैनल सब्सक्राइब कर दिहा। कैसे जी?